हाय नमस्कार प्रणाम। आज हमने आ गल बनी चतुर्भुज छपरा मास्टर साहेब का लगे। आई मास्टर साहेब के ये सब बाड़ी झाड़ी बा, साथ में बहादुर भाई बानी और मास्टर साहेब के बगीचा हमने आज घूम ली। आई आई आज हमनी के बीच में ये बहादुर भाई भी बानी। मास्टर साहेब के ये सब खेती बा, देखी खेती में है, देखी दे है का है जी बहादुर भाई? कौन है सब? है सब ऊख बोल बा। ऊख हो? हाँ बे महाराज। हाँ, अब लेरी के पेड़ बटे सब, तो सब लेरी हो। हाँ है प्याज हो महाराज, अच्छा, प्याज अच्छा। प्याज और लेर हमरा इना लौकल है ना जी, प्याज बटे हम अबके देखल। हौ लहसुन हो। हाँ हमरा एकरा बुझाइल कि है ऊख है आ लेर हो। है कथी है? उ बैगन के पेड़ हो। बैगन के पेड़ हो? हाँ। माने लौकत न ठीक से। हाँ, एकर मतलब हम बिहार में रहल बानी, पूरा देहात में घूमल बानी, पूरा जानकारी बा। कहने आई तो रुआ के बैगन के पेड़ हम देखे हैं। हेने है बैगन है, तनी देख ली लोग। तो रौरे बतलाई ना का, हमरा तो बुझाइल है बैगने के पेड़ है। काहे तो हम रही विदेश में। ई रहरी हम महाराज, रहरी। तो रहरी के पेड़ बा जब तो हम जब विदेश में देखले बानी बड़ के पेड़ आ पीपर के पेड़, तब तो अथी नियन बैगन के पेड़ नियन। महाराज बड़ के पेड़ बड़का बड़का होला नु, बड़ के पेड़ बड़का बड़का होला, बड़का बड़का होला। हाँ। वो जो हम विदेश में देखी ले, हम गइल बानी, घूमले बानी दरियाव के किनारा, समुद्र के किनारा की बैगन के पेड़ नियन। महाराज रौरा है देखी है ई रहरी, इस जान जाई रहरी हो। तो हम एकरा के हम काल से एकरा के लंबाई देख मत कहीं जे, तब तो ई तार के पेड़ नियर लागत, तो एमे से लौका कुहारा फरी। तो 27-28 फीट से कम ना हुई महाराज। फीट बुझाला कितना फीट होला? 27 फीट बोले, 27-28 गज नापिए लेते बानी, रोकी ना। गज सुने ना, 37 फीट के हम बानी, तो हम अपने से एकरा के नाप लेते बानी। और देखी 37 फीट के आदमी के, ये कही हम 37 इंची के बानी। तब हमरे में भूल बटे कहे में का, पढ़ल बानी तो चश्मा खोली तो पहले, अब देखी तो ई काती के पेड़ लौकत होगा। हाँ जी, अब तो लौकत बटे कि सनई के पेड़ नियन। सनई के महाराज, सनई के पेड़ है सने नु झपा। ऐसन है बकचोद आदमी के साथ हो जाए न, तू तो कहीं पिटाई में टाइम ना लागी। तू निमन बारो, हमरा से ऐसे सवाल भाई करत बारो महाराज। है रहरी हरी। अभी हमरा लागल बा भूख लागल बा। पहले हम भात रोटी के दुख ना हम समझे तो हमरा कुछ नहीं खेल अभी लौकत। आई हाँ। जेकरा भाई इहो नइखे बुझात कि रहरी के पेड़ का होला, रहरी कैसन होला। अच्छा ये बताई, है बगीचा ह कि ना ह? बगीचा में का होखला? हाँ महाराज रोज साफ चौपटे बानी तो क्लियर लौकता कि केरवानी बटे। है देखी। हाँ है केरा के पेड़ हो, यही पर नु घवद फड़ला। ए महाराज साफ। अब भाई एकर समय नहीं खे, भादो के महीना में देखे में ये सब फूटी केरा के घवद। महाराज ये केरा के घवद हो? देखी केरा के घवद फूटी? केरा के घवद नगदे हमरा के बागान में लिए बनी, तो कुछ हमरा से शिक्षा ली के घवद आई सब हमरा से मत पूछी। देखी हाँ एकरा के चिन्हत बनी, आई सब चीज देखो तरी घास पात ना। देखी सब के हम कितना बढ़िया हमरा के जड़ी बूटी के हम कुछ बात बतलावत बनी। अच्छा देखी एकरा के तोरा पहचानत बनी। देखी तनी। एकरा के कहल जाला मिठौका कंटैया। मिठौका कंटैया? मिठौका कंटैया। एकरा के रुआ खाई ले? एकरा के हम खैले बानी। हम एकरा के फेर में हम रौरा के हम बतलावत तनी एकर का गुण बा। अच्छा रौरा ध्यान से एकरा के देखी। एकरा के कहल जाला कंटैया। अच्छा एमे कांट कम होखला। हाँ एकरा के देह पर भी रौरा राख ले है, चाहे हाथ में मुट्ठी पकड़ ले तो गड़ी उड़ी ना। रौरा देखे कतई बलुओ से जमीन पर उजामल है। एगो हम देखनी हो तो रौरा के देखा देनी। एकर गुण इहे बा कि जोंडी से अगर भयल होखे
तो एकर जारवा खाली उखाड़ के आ एकरा के 2 गो गोलमरीच पीस के एकरा के रौरा पी जाई। 2 टाइम पियम जोंडिस राउर खत्म। रोगी रोगी साफ, रोग रोगी दोनों हाँ, साफ। रोग रोगी साफ। अच्छा, रोग रोगी साफ ना रोग साफ। रोग साफ। अच्छा और आई एकरा विषय में अब रौरा के देखत बनी हई घास के रौरा चिन्हले बनी कि का हो ना। एकरा के देख ली ध्यान से। जे भाई कहीं से अगर ए चीज के अगर देखत होखे तो देख ली कि एकरा पत्ता के नीचा डाढ़ में नीचा बुझ ली कि रौरा आवड़ा देखले बनी। आवड़ा के तरह नीचा एकरा पत्ता के नीचा ही फड़ला। ए नीचा आवड़ा के तरह फड़ला, एकदम गिरे है एकदम लाइन से ही आवड़ा के तरह फड़ी। बाकी इस सरसों से छोटा एकर दाना होला। एकरा के रौड़ा एठिया गेठिया देह में कैसनो अगर दर्द रौड़ा अगर होखे तो एकरा के पूरा एकरा के उखाड़ के या जड़वा धो दे में ऊपरो धो दे में पानी में हेंगे हेंगे क के आ एकरा के का करे में कि पीस के आ पी ले तब बुझ ली कि रौड़ा एकरा के कम से कम 1 हफ्ता पीही ना। में कौनो पैसा नहीं के लागत, उखाड़ के लिए के पी देख ली एकरा के बढ़िया से। अच्छा, एकर चिन्हासी बा नीचा दोनों पत्ता के बीच में रीढ़ में बैठ के माने छोटा छोटा एथी के तरह होखला। का बोलनी हो आवड़ा के तरह नीचा होखला, जगह आवड़ा के पत्ता के नीचा ही फल होखला, वही एकरो फल नीचा होखला। एकरा के गेठिया अलुआ नियर बैठेला। अलुआ नियन बैठला ना, अलुई नियन एकर छोटा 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 अंडा नियन होखला। एकरा के पीस के पी ली, राउर दर्द देह में के एठिया गेठिया के जड़ से छोड़ दी। एकरा के देख ली एकार काम का बा कि नहीं लड़का एकरा के बड़ा चाट करलन सन। तो कथी नाम का होगा? एकर करियाका गुड़मी नाम है। अच्छा, ओकर गुण बताई। देखी एकर करियाका गुड़मी के इहे काम बा कि लड़का ए पर चोट करलन सन। आ लड़का एकरा के जब एकरा पेड़ तर जइहन सन तो लगिहन सन हटा के पाकल तुर के खाए। तो जितना लड़का एकरा के सेवन जितना पहले कइले बा ओकरा के देखे पेशाब ना बिछावना पर कहियो करत हुई। अच्छा, एकर गुण है। एकर गुण इहे बा, एकरा के सेवन लड़का अगर करत हुई तो पेशाब कहियो बिछावना पर ना करी। आ पेट ओकर एनी टाइम पेट जवन बा ओकर एकदम क्लियर रही। यानी कहे के मतलब कि झाड़ा पेशाब ना करी कहियो, एकर सेवन एकर फल के करी। तो एकर फल के चिन्हासी यह बा गुड़मी के तरह लोग ना कहला गुड़मी उहे गुड़मी हो। पाकल फल के तरह होखला। एकरा के खइला से लड़का कभी पिछावना पर पेशाब ना करी आ झाड़ा को तो फिरबे ना करी कहियो ले।